नाश्ता भेज। तो फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गेन अभी धुंधी महामाया दाई। तो इहाँ हमन ह पहुंचे हन अभी, मोर दादू मन, दादू आ, दादू मन घला आ गए। तो हमन ह पहुंच गेन, अब माता रानी के हमन दर्शन करबो। यहाँ हर चीज मनोकामना पूरी होथे संगवारी हो। हमन ह एदे नारियल घला खरीद डरेन, नारियल खरीद लेन संगवारी हो। अब चलो त चलथन हमन अब मंदिर म प्रवेश करथन भगवान जी के। जला के ला, जला के ला। बरोबर कर ले पहले। जाओ, चलो, मैं काम। आओ, चलो पापा। ये कितना? 40 रुपए। नीचे म हमन माता रानी मन के दर्शन करके अब हमन जाबो ऊपर म, जिहाँ हवय काली मैया। तो हमन आप मन ला दिखावत हन। तो ए दे मोर दादू मन के मस्ती हो गे चालू। ए दे मन अइसनेच करथे, कहीं भी जाबे ना, त छोटे-छोटे बच्चा मन ह एंजॉय करथे। ए दे हमन ऊपर म जाबो, सीढ़िया चढ़बो, बहुत ऊंचा सीढ़िया हवय संगवारी हो। ए हरे अर्धनारीश्वर भगवान जी। ए दे आगे राधा रानी। हाव, हाव। हाव, हाव। तो संगवारी हो, हमन माँ काली में पहुँच गेन। ए हा पत्थर के नीचे म विराजमान हे, पत्थर के नीचे म विराजमान हे काली माँ हा। एहा गणेश भगवान जी ए अउ लड्डू घला रखे हे संगवारी हो। अउ आज मकर संक्रांति ए, एहा लड्डू रखे हे गणेश भगवान जी हा। तो संगवारी हो, ए दे हवय कुंड हा, अउ ए कुंड के पानी हा आठों काल 12 महीना ए हा नइ अटावय। अउ ए हा मतलब के पत्थर के बीचों बीच सीधा सुरंग ह हवय संगवारी हो। आठों काल 12 महीना ए कुंड के पानी ह नइ अटावय, अउ जेन ह आथे उमन खास ए कुंड ल देखे बिना जावय नहीं, एखर दर्शन जरूर करथे। ये दे, एखर दर्शन ल जरूर करथे संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे हमन पहाड़ के ऊपर म चढ़त हवन। यहाँ सीढ़ी वीढ़ी कुछ नहीं, चले ल पड़त हे। मोर दादू मन दौड़ दौड़ के जल्दी जल्दी, जल्दी जल्दी उमन चल दिन हे। अउ मोला थोड़ा मुश्किल जात हे संगवारी हो, मैं अपन चप्पल ल एदे रख ले हूँ हाथ म। वो चप्पल ला हाथ म रख के फेर एदे चढ़त हन। तो संगवारी हो, अभी शाम हो गे हेवय, दिन डूबने वाला हेवय, अउ हमन ह बहुत घूमे हवन। घूमे के बाद म हमन बहुत ऊपर म हन अभी। यहाँ बहुत खाई हे संगवारी हो, बहुत ज्यादा। अउ हमन एदे थक गे हन, त अभी दादू मन ह अउ ऊपर चढ़ गे हेवय, अउ जंगल भी हे, पहाड़। मैं अउ मोर पति देव। तो चलो फिर हमन ह सोचत हन कि अउ ऊपर जाइन कि नहीं, के दादू मन ह मोर चढ़ गे हे। मैं सब झन जूता पहने हे अउ मैं सैंडल पहने हव, तो मैं नहीं चढ़ पावत हव, तेन नाम से टाइम लगत हेवय मोला चढ़े म। तो संगवारी हो, मोर दादू मन वो दे चल दिन, अउ उमन ह सबसे पहिली आ गे हे हमरो ले। ए दे मैं पैसा घला पा गे। तो संगवारी हो, 50 रुपये। तो चलो संगवारी हो, आप मन ला हमन नजारा दिखाबो। मत ना बेटा। आज मोर जन्मदिन म मोर पति देव ह यहाँ ला के मोल बहुत खुश कर दीस। मैं बहुत खुश हो गेंव संगवारी हो। सरप्राइज ऊपर सरप्राइज बोले तो अउ कुछ दिए हवय, ओला आप मन ला मैं ह शॉर्ट वीडियो में दिखाहूँ। मोर जन्मदिन ला हर साल मनाथन, लेकिन हमन ह केक नी काटन संगवारी हो। हमन ह इसने कहीं भी जाके माता रानी के आशीर्वाद लेके ही हमन ह अपन जन्मदिन ला मनाथन। तो हमन इसने मनाए हन संगवारी हो। आज के वीडियो ला हमन यहीं तक रखत हन, अउ आप मन कल नया ब्लॉग वीडियो म देखिहा। अउ संगवारी हो, जेन मन मोर वीडियो ला देखत हा, उंखर से विनती हेवय कि आप मन बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब करा संगवारी हो, कमेंट करा और लाइक करा। तो ठीक है संगवारी हो, अब हम चलथन घर।